सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय होए हे, तो मैं उठे हव, ओकर बाद फिर फ्रेश होए हव। फ्रेश होए के बाद मा अम्मा तो जेन काम रहिथे बिहनिया के, ओला कर दिए रहिस हे, तो मैं का करे हव कि गोभी ल निकाले हव फ्रिज से अउ निमेरे ल बइठ गे हव साफ करे ला। तो गोभी ला थोड़ा से टाइम लगथे साफ करे मा, ओकर वजह से। अउ सुबह तो हमर इहाँ जल्दी खाना बनथे, आप मन ला पता ही हे। अउ एहा अइसे सब्जी हे कि जेन ह जल्दबाजी में बने नहीं, तो एला आराम से अच्छा से मैं देखहूँ। संगवारी हो, अभी 12 बज के 22 मिनट हो चुके हे अउ मैं ह खाना वाना खा लिए हव अउ मिठिया ह नहीं खाए खाना, एला भूख नहीं लागत हे। ये देखो ठेठरी खावत हे, ठेठरी खात हे। अउ मैं ह एला धांधे रहेंव ए पार, गोलू हर ना, मतलब कोई भी कोनो हर जाही त एला रोना जरूरी, महूँ जाहूँ कहिके, तो ओकर पीछे पीछे निकलत रहिस हे। तो एला ए पार लाए हव अउ तहन मोबाइल देखत देखत एदे लेटे हन थोड़ा से। नहीं खाने वाला, खाने। हाँ, फिर अब मैं हर ना जात हूँ, थोड़ा से वीडियो बनाहूँ मेकअप करके, है ना, मतलब चलो, चलो। वीडियो बर मैं हर मेकअप करहूँ, चलो। काबर कि ओ वाले मेकअप जेन हे मोर दिमाग म कब से हे कि मैं इसमें तैयार होहूँ त मैं कैसे दिखहूँ। जा ना बेटा, मामी बुला रही है। मैं कैसे दिखहूँ, ऐसे मोला इच्छा रहिस हे कि मैं वो मेकअप ला करहूँ, है ना। तो वीडियो के साथ साथ मैं मेकअप भी कर लेथंव अउ फिर ना बढ़िया बढ़िया रील्स बनाहूँ संगवारी हो। फिर आप मन इंस्टाग्राम में जाके मोला फॉलो करहा, है ना बिटिया? मुझे ये अपना बड़ा ठेठरी तो दिखा दो, ठेठरी दिखा दो। एला बहुत पसंद है ठेठरी, है ना बिटिया? जा, मामी बुला रही, चलो चलते हैं। मैं अपन सब सामान ला निकाल लिए संगवारी हो। देखो, ये वाले गुलाबी के साड़ी पहिनहूँ, एला आप मन देख चुके हैं, नेट के हरे। अउ चूड़ा ल भी देख चुके हैं, मोर मेकअप के सामान ला देख चुके हैं, अउ चिंटू ठेठरी घलक ला देख चुके हैं, अउ मोर ज्वेलरी ला भी देख चुके हैं, महू ल देख चुके हैं। कुछ चीज नया ना है। अते झन मोर बहू बेटी है तो महू ला तो ठन नेट के साड़ी दे देवा पहिरे बर। पहिने कर तो कइथन त। और यही ज्वेलरी के साथ में मैं ह ओला पहिर के देखहूँ, वैसे मोर इच्छा है। अउ ना ऐसे मतलब बीच मांग निकाल के ऐसे चिपका के चोटी करके, मतलब ये मेरा थोड़ा से जूड़ा बांधना है, ऐसे मोर इच्छा रहिस हे बहुत दिन के मेकअप करे के। अउ चिंटू ला ये आई शैडो बहुत पसंद आ गे हे, ये देख सकते हो ये ज्वेलरी ला गोल्डन कलर के। ऐसे एक यही ले बर गे रहेंव संगवारी हो, बिलासपुर में खरीदे हंव, अउ एला ले बर गे रहेंव तो मोला दू ठो इतना पसंद आइस हे, इतना पसंद आइस हे कि मैं एला लाऊं कि ओला लाऊं, ऐसे हो गे रहिस हे। फिर मैं हा यही ले पारे हंव, लेकिन एला लेहे के बाद फिर मैं इतना पछताए हंव कि मोला ओला लेना रहिस हे। तो एक हफ्ता या कुछ दिन के बाद म ना फिर गे हंव, एक मिनट एती करके बात करहूँ, फिर गे हंव दुकान म, त ओह बेचा गे रहिस हे। दुकान वाले बताइस हे कि ओला एके पैसा म कोई दूसर खरीद लिस ऐसे करके, तो इसने टाइप के अउ मिलही नहीं कहे हंव, त नहीं, अब एकदम उससे सेम कहाँ मिलही ऐसे कह दिस हे। अउ मतलब जेन चीज हाथ से निकल जाथे, वो चीज के अउ बहुत ज्यादा याद आथे, मैं अभी तक के नहीं भूले हंव। अउ वो वाले गला के मैं ले रहे थे ना, तो थोड़ा सा एकर से पतला रहिस हे, सॉफ्ट वाले, ये चोकर टाइप के रहिस हे, वो ह ऐसे वाला रहिस हे। तो ओला कहूँ ले रहे थे ना, तो सब कपड़ा में मुरा जातिस। मैं पूरा रेडी होके मैं फिर संगवारी हो से। तो हम एक बात करें। देखो, मॉम क्या लिए। चिंटू व्लॉगिंग करत हे। व्लॉग बोलो ना, क्या बोल रहे हो, बोलो ना। मैं बता रही हूँ कि चिंटू व्लॉग बनाना सीख रहा है। हाँ, व्लॉगिंग कर रहा है करके। देखो यार, देख। देखो तो गाइस, मॉम क्या कर रही है। मैं ये देखो गाइस, चिंटू ल बताहूँ त फेर मारही। डर लगथे, लइका मन मुंह कान में भर लेथे, इसी के तभे नहीं दंव मैं ह ये सब चीज ला। लइका मन से दूरिहा रखना चाहिए। तो चलो, अब मैं बैठ गई हूँ मेकअप करे बर। नानू पंखा ल बंद कर दिस। हाँ, हाँ, वही कहत हंव, मशीन चलाए ल बैठे हे, तो कपड़ा मन ह हवा मुड़ाथे, तो नाप तौल करत नहीं बने। तो आप मन से हम बाद में मिलते हैं। अब मेरा सामान मत छुओ। टना, मैं आ गई हूँ साड़ी पहन के अउ मुंह कान में मेकअप थोप के। तो हल्का ही मेकअप रहिथे मोर, मोला दुनियादारी मेकअप आए नहीं, एकदम सिंपल वाला मेकअप आथे, जेन ला हर लड़की जानथे। क्रीम लगा ले, पाउडर लगा ले, लिपस्टिक लगा ले, अउ अब आईलाइनर निकले हे तो आईलाइनर लगा ले संगवारी हो। वैसे निकले बहुत पहली के हे, लेकिन मैं ह ना, मैं ह बहुत बाद में यूज़ करे हूँ, जैसे कि समझ लेवा 3 साल होइस होही मोला, 3 या 4 साल होइस होही आईलाइनर यूज़ करत। ओकर पहली मैं ह जानत रहूँ, लेकिन खरीदे नहीं रहूँ, लगाए भी नहीं रहे हूँ। तो थोड़ा बहुत मेकअप करे ला आथे, बस इतके कन, जितका से मोर काम चल जाथे। अब मैं बड़े बड़े पार्टी, छोटे छोटे पार्टी सब ला निपटा देता हूँ। तो थोड़ा रील्स बनात हन। चिंटू ल देखो कैसे मस्ती करत हे, कैमरा देखथे तो कई बार आ जाथे, और कई बार मैं दिखात हूँ तो हर रोए ल धर लेथे। और बचपन में तो एकर ऐसे आदत रहिस, जेन मन शुरू से मोर वीडियो ल देखत हो तेन मन ला पता होही, जब छोटे रहिसे तो कतना मस्त वीडियो बनाए बर एकदम खुश रहे। तो अभी मैं ह साड़ी ला भी पहन लियो, ज्वेलरी भी पहन लियो, मेकअप भी कर लियो। अब हेयर स्टाइल बचे हे, तो कौन सा हेयर स्टाइल करो समझ नहीं आत रहिसे, कौन सा वाला में अच्छा दिखही कि मैं थोड़ा से हर अलग अलग तरीका से, मतलब हेयर ला करके, ओपन करके भी, जूड़ा बांध के भी, चोटी करके भी देखे हूँ। ये देखो, अब मैं दिखात हूँ आप मन ला जूड़ा करके, जैसना बिल्कुल मैं सोचे रहे हूँ ओसने वाले। बस मैं एक चीज़ ला थोड़ा से मिस करत हूँ, वो हरे गजरा। गजरा रहतिस तो ओए होए, अउ अच्छा लगतिस मोला। गजरा मोला बहुत पसंद है संगवारी हो। अउ ठीक है, कोई बात नहीं, जो है अपने पास वही मा तैयार हो गए हूँ। कैसे लगत हो कमेंट करके बताहा। अउ मोर रील्स ला नहीं देखे हो तो देखा, मैं बनाया हूँ रील्स इंस्टा मा। संतोषी गंधर्व मोर आईडी है। अउ जेन मोर मेकअप है, वह का बोलथे, मंगलसूत्र ह कंप्लीट करिस हे, बहुत ही सुंदर लगत हे मंगलसूत्र म, ऐसे मोला लगत हे, है ना। अउ एला जेन मैं मांग मोती लगाए रहे हूँ, ओला तो बस ऐसने लगा रहे हूँ कि पूरा सेट पहन के देखत हूँ ऐसे करके, लेकिन जेन मैं सोचे रहे हूँ, ओमा सिर्फ सिंदूर से ही मोला सजना रहिस हे, है ना। तो सिंदूर अउ मंगलसूत्र ह पूरा बहुत सुंदर बना देथे लड़की मन ला। तो संगवारी हो, मैं अपन जेन सोचे रहे हूँ, वैसना टाइप के मेकअप कर चुके हूँ। गजरा के कमी है, गजरा नहीं है मोर पास। तो देखो चिंटू कैसे ठेठरी खुरमी हेरथे, देख रम रम हावे, तो ये खुद से निकाल लेथे। तो अब करके देख लिए मैं ह मेकअप, अंगूठी नहीं पहने पाए हूँ, एक आध ठो रील्स बना लिए हूँ और अब जात हूँ, आज करहूँ अपन अलमारी के सफाई। करहूँ कहत हूँ, लेकिन मन नहीं लागत है, देखत हूँ कर पात हूँ कि नहीं, है ना। तो कैसे लगिस आप मन ला मोर मेकअप लुक, बताहा। मंगलसूत्र पहने बिना अधूरा दिखथे। देखो, चार चांद लगा देथे मंगलसूत्र पहने के बाद खूबसूरती मा। संगवारी हो, फिर अब मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग मा। देखत हूँ वीडियो ज़्यादा लंबा नहीं डालना है आज मोला, काबर कि नेट नहीं बचे है ना। तो फिर आप मन से बाद में। बढ़िया। हाँ, सब बढ़िया। और सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। आप बताओ। अच्छा, बढ़िया। आप सुनाओ। आप सुनाओ। मैं आपके बीच में आऊंगा। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, आप अभी आज दिन कौन सा है? शुक्रवार है ना। शुक्रवार के सुबह के अभी 10 बज के 13 मिनट हो है। मुझे खेलना है। तो खेलो ना, आपको कौन मना किया? थोड़ा सा बात तो करने दो। अच्छा। बाबूजी ने बोला है, कुछ बोला है, उसको मुझे बताने दो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि हमन ह अपन भैया भाभी मन से अउ अपन भतीजा से मिलने जाने वाला हन, है ना। तो हमन ह जाने वाला हन कब अउ कहाँ, ओला बाबू ह बता दे ह वीडियो म, पहली से ऐसे बोले हे, है ना। अब तो एक दो दिन के बाद जाना ही है, तो बता दे ह पहली ले ऐसे गई है। तो हमन जाने वाला हन रायगढ़। कहाँ जाने वाला हन? रायगढ़। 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 रायगढ़, रायगढ़ जाबो संगवारी हो। अउ कब जाबो? संडे को, रविवार को, रविवार को। इतवार को। तो हमन इतवार के दिन जाने वाला हन। अउ अब बता दिए मैं, हाँ, पहले से, है ना, कौन कौन संगवारी मन हा रायगढ़ कति के आ, कमेंट करके बताहा, है ना, बताओ संगवारी हो रायगढ़ कति के हो, है ना। अउ आप मन से अब हमन मिलबो दूसरा व्लॉग में। तो शुक्रवार, शनिवार, रविवार, 2 दिन अउ बचिस, फिर हमन ह जाबो। मत ना बिटिया, टार्च ल पा गे चिंटू, एदे टार्च जलाथे, अइसनेच करथे जब भी पाथे टार्च ल तो। अउ फिर आप मन से दूसरा वीडियो मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। बिटिया रानी।